या मेरी माँ बनाने रही है घिया की सब्जी। और खा के हो जाएगी कब्जी। सारा ने राम राम। ये हो रहे हैं 5 बज के 46 मिनट। मेरी माँ दूध का मशीन लगाओगी। और यो हमारो पहलो व्लॉग है, पूरा को पूरा रूटीन दिखाऊंगा तमने। पहले तो न्यू ही कदे कदे कट लगावां था। दियो। हाँ, प्यार दियो भाई, पूरा सपोर्ट करियो। फिलहाल नया नया स्टार्ट करियो तो बेरो कोनी क्यूकर के शुरू करांगा, क्यूकर के बहुत सारी गलती पाऊंगी, मैं धीरे धीरे सीख जावांगा। तो हमें साथ बनाए रखियो, ठीक है। पूरा रूटीन दिखाऊंगा आज, पूरे दिन को रूटीन दिखाऊंगा। यूं नहीं कि भाई बस दूध का मशीन लगा दी, यो दिखावा है, पूरे दिन को रूटीन दिखाऊंगा, क्यूकर के करां हां, क्यूकर के रहां हां। वैसे तो गांव में रहां था, हमने बेरो है गांव की लुगाई, गांव का आदमी क्यूकर रह रहे हैं, पर फिर भी हम हमारी तरफ से सारी चीज दिखावांगा तमने, ठीक है, बना रहियो। ये तो फिलहाल मेरी माँ दूध का मशीन लगा रखी है, सवेरे सवेरे टाइम है, सवेरे सवेरे ये काम हो लुगाई, दूध का मशीन लगानी, दूध काढ़नो, फिर भी तमने थोड़ा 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 करके सारी चीज दिखावांगा, ठीक है, बना रहियो। हमारा चार डांगर है, ठीक है। या भैंस है जो दूध दे है, ये दूध काढ़ेगी मेरी माँ, ठीक है। उसके बाद में एक या झोटी है, या कद ब्यावेगी माँ? या दूध दे है, वा ब्यावेगी। बेरो। मैं सवेरे सवेरे चाय कोनी पी राखी, वैसे मैं चाय पिया कोनी पी, मन उठ दी आदमी शुरू मन में कर दियो, व्लॉग करां तो। या ढेली झोटी, अन झोटी दिखा तो दे। या ढेली झोटी, तीन थणी झोटी, पहलण झोटी। ठीक? तीन थण है ना क्या? तीन थण। तीन ही थण है क्या बस? आगे पाछे और कोनी? या तीन थणी है। या झोटी है हमारी दो थणी। या दो थणी है। या ब्यावेगी, का 2 महीना ब्यावण का रह रहे हैं, इवे को दूध कोनी काढो। छोड़ रखिए। हाँ। या कितना दिन दूध दे माँ? या 12 मासी दे दे, फिर इवे को 2 महीना काढूं कोनी। या दो थणी की बेटी, या तीन थणी की बेटी। तो इबे दूध काढ़नो है? इबे को काढ़नो। चलो, यो कमरो फिलहाल है, के बताऊं तमने, घर को टूर तो बाद में करवाऊंगा, लेकिन आड़े जो है मारो चारो और भैंसा चारो सारो सारो आड़े मिलेगो। खेती करां हां तो नाज दाणो सब कीमी ए भी पाओ। आड़े रखां। ई माँ तू की ले जावे है? ई में जौ को आटो। जौ को आटो। क्यों? यो भैंसा ने गर्मी में गेरे तो ठंडो रहे, इसलिए जौ को आटो पीस लियो। ठीक है। यो मिला देगा। यो प्रोसेस सारो उन दिखावां जो शहरां में रहे, भैंस ना रखे तो उनने थोड़ा गांव तो बेरो ही हो। हाँ, थोड़ा गांव को कल्चर को थोड़ा बेरो पाट जाओ गांव में। ठीक है, सारी डिटेल से दिखा देवां एक बारी, एक एक चीज। आज मतलब दूध काढ़ां तो भैंसा दूध क्यूकर काढ़ा करें, के कुछ प्रोसेस रहे है, उन सारी चीजां को दिखा देवां। बाकी गामां तो सारा बेरो ही है, लेकिन या चाकी वो दिखा हमारी। या चाकी देख लियो अभी। कईया हुआ भाई, न्यारी जो लगी रही है। हाँ, अगर थोड़ा बस न्यू है, नीचे फिक्स कोनी कर रखी है, टायर लगा रखे हैं, और मिस्त्री भी जो गाड़ी तो जी करे ने, उड़े न्यू कर ले, जी करे उड़े न्यू कर ले। हाँ, न जिस तरह अपने खातर, आदमी खातर घी बढ़िया हो है, उस तरह ये भैंसा खातर खल भी नोला हो है, लेकिन खल भी तीन चार टाइप की हो है, तो उनमें ते या कौन सी है माँ? या है सिरसम को तेल कढ़वाई है। जो हमारे खेतां में जो सिरसम हो है, उनको तेल काढ़ के जाया करें, घरां मशीन आया करे, उसकी खल है या, तेल अलग कर देंगे, खल अलग कर देंगे, तो या उसकी खल है। तो हमें घरां तेल कढ़वाई करां, तो या सिरसम की खल शाम ने भेजी, ठीक है, और ई वन मिला की, ई वन की छन्नी भेजी, फिर ऊपर वो जौवां को आटो मिला दी, तो गर्मी में खल भी ठंडी रहे या सिरसम की, और जौवां को आटो भी ठंडो रहे। ठीक है, जैसे आप रोटी के साथ सब्जी लिया करां, एकली रोटी रोटी कोनी खाया करां, उस तरह भैंसा खातर जो दूध देवे हैं उनका दो तीन प्रकार का आइटम मिलाना पड़े। एक तो होगी खल और दूसरा ये है क्या माँ? या सब बिंदोला की खल। बिंदोला की खल, इसमें बिंदोला है और खल भी है ना? ना, या तो एकली बिंदोला ही खल है। ठीक है। ये इसमें बिंदोला और कणक को दलियो। कणक को दलियो। मैं न्यू मिला के और ये छानी मिला दी। ठीक है। ये दूध काढ़ दी। पण फिर भी तो आपने बेरो होनो चाहिए, एक गांव में मतलब दूध दाद काढ़े तो उनकी के कुछ मेहनत लागे, इतनो महंगो दूध है क्यों? हाँ, हाँ, और न्यू को कई इतनो महंगो घी दी क्यों? तो आज तमी ताई ने न्यू देखियो कितनो काम करके जिद महंगो घी मिले है। ठीक है। भाई गलत है सही। हाँ। और मैं तो आपने बताना भूल गया, तमने सोचा होगा ठाण क्यों है, अलग-अलग जगह अलग-अलग भाषा में अलग-अलग चीजों नाम अलग-अलग लियो जावे, ठीक है। इब मामी मारे गांव में, मारे एरिया में ठाण कहवे, बाकी कोई देशवालियां के अनके की कोई खोर कह दे। हाँ, अलग-अलग जगह अलग-अलग नाम है, ठीक है। कोई किमे कह दे, पिठाण का। हाँ, ठीक है, ये पाडी ने कई पाडी चुंगाई करे, पाडी हमी टाल राखी। हाँ, वा टाल राखी है। तो या घणा दिन रखे कोनी आदमी, या ऐस तो किबरो करी जाओगी, हाँ। लेकिन रखे कोनी, बस इबे नटा दे, तो तम थारो काम करो, तमने दूध चाहिए, मैं दे दूंगी, मेरा छन्ना पड़वाओ, ठीक है। और ये ठाण है, जिस तरह आप थाली रख रहे ना, आदमी थाली में रोटी खाया करे, उस तरह अंदर ठाण क्या करे, ये ठाण में रोटी खावांगी अब आपको। तो है गंडासो, जिस तरह आप सब्जी बनाया करा कुकर काकर में, तो यो अणकी सब्जी कट्या करे इसके में, ठीक है। उसके बाद में ठाण तक जाया करे, जो छानी होगी, तोड़ी होगी, सारों के भी, ठीक है। इबन न्यू कही नहीं, या पावसगी, बिना पावस से दूध कोन काढे, या पावसगी, तो ये थण धो के पानी हिंडा दियो, इब मैं काढ दूंगी दूध। इबे माँ दूध काढ ली है। और कितना दूध लिकड़ियो माँ, दिखाइए। 4 किलो। 4 किलो दूध लिकड़ियो। 5 महीना की ब्याई। हाँ। पहलण कई तो नहीं लिकड़ी करे 8-9 किलो दूध। घी आयो कोनी से, हम बर्फ गेरनी पड़ेगी। इबे माँ बनावे चा आप खातर, बाकी हम तो पिया कोन करया करा। ये माँ पीऊंगी चा। एक बार पी ली, दूसर की चा पीऊं सूं, दूध काढ़ की, ताजा दूध की। एक बार राखूं थोड़ो दूध रात को, बा एक बार पी की, तेल घाल की गाड़ी में, स्टार्ट हो ले गाड़ी। ठीक है, इब वो तेल सामड़ गयो, डांगर नीर के आई हूँ, दूध काढ़ के ले आई हूँ, जो कुछ छोटो मोटो दूध का मशीन लगावनी, यो तमने दिखा दियो। इब या से मेरी दूसर की चा। फिर तो उठा देगी। हाँ, फिर तो उठा दूंगी। एन तो तम जाणो ही हो। अण जिद्दी कर राखी, न्यू ले मन्ने दिखा, मन्ने दिखा, ब्लॉग में मन्ने दिखा। तो ले तने दिखा दियो राजी। मैं खूब राजी हूँ भाई, और ये है ना, मैं राजी कोनी भाई। ये मने न्यू कहे, माँ बेटा न्यू ले तने न्यारो करांगा, मामी मारो न्यारो व्लॉग बनावांगा, और तू घणो वो आ गयो, ये फॉर्म में आ गयो। और मैंने को मैं फॉर्म में कोनी यार, मैं दलियो खा के टाइम पास करूँ हूँ, थामी मने भी सागे ले लियो, कोई बात कोनी, तेरे कन रुपया रुपया मने ना दियो चाहिए, मने न्यू है मैं लाइक लुक करवा दूंगा इन्ने, मैंने कह को की तू भी आ जा, तो इन्ने तो तू भी आ जा, या मेरी माँ है, या मेरे कानी कोनी भाई, या ये बडोड़े छोरे कानी होगी। हमेशा तै थी। जिद मतलब मेरी माँ का दिन था ना फेमस करने वाला, मैं वीडियो गेरी फेमस करवाई, जिद तो मेरी माँ मेरे कानी थी, और ईब होगी मेरी माँ ए कानी। है, ई बडोड़ो फेमस कराई, एन मैं करायो। ई बडोड़ो छोरो अच्छो लागण लग गयो मेरी माँ ने, ई मन्ने आना न्यारो कर दियो दोनों भाई ने, कहा हम न्यारो धंधो चलावां, न्यारो काम करांगे। यो न्यू हाथ पकड़ पकड़ की मुचका भैया के सिर कुण रे, कुण रे के सिर, मैं कर दूं। हाँ। तो भैया मेरी तो यही कहानी थी। और मैं भी बनाऊंगा, टेंशन ना लियो, मैं दलियो खा लियो। बनाओ वो। पहले ये की बात थी, यो ही बनावा पहले। हाँ। बन बोलेगा, मेरे तो कोनी बने, मेरे तो बस की बात कोनी, वरना घरां ब्लॉग के कंटेंट कोनी मिलेगा, के बनाऊंगा घरां। बोले, मैं यार रुक जा, मैं दिखा दूं तने बिना करके, हाँ, घरां के कुछ बन सके है, घरां भी बहुत सारा कंटेंट है, बहुत सारी चीज है, बहुत सारा लोग इस चक्कर में वीडियो कोनी बनावा का घरां के ही वीडियो बनाऊंगा, कई चीज की बनाऊंगा, एक दिन दूध काढ़ते दिखा लेंगा, एक दिन पोछो मारते दिखा लेंगा। कोनी, घरां सब कुछ है। घरां, मैं बताऊं। घरां बू कोनी। रुक, 1 मिनट, पहले काम की बात कर लें, बेकाम की बात बाद में कर लें, ठीक है? एक माँ सवेरे तो कै बजे उठे है? मैं 5 बजे भी उठ जाऊं, 5:30 भी उठ जाऊं। और कै बजे सो है? सोऊं 10 बजे। पूरा दिन आराम करे है? पूरा दिन तो आराम, डांगर राखा ले, करा है काम करा। काम पा ने? हाँ, हाँ। पूरा दिन काम पा। हाँ, हाँ। तो जी मैं माने पूरा दिन काम पास करे तो तमने कंटेंट क्यों कोन पास करे? क्यों कोन पास करे? ठीक है, सीधी सी बात है, ठाली तो बैठे ही कर रहा, इन्हें भी ना अंडता रहा, और उसरा भी एक बार वीडियो। या तो होए कोन सके जी, ताई ब्लॉग बनाओगी रूडे कंटेंट कोन पावे। ब्लॉग ना, ब्लॉग, ब्लॉग। मैं नहीं तो बोलूं, हाँ, सारो समझ सब, हाँ, सब ब्लॉग एक है मैं। हाँ, हाँ। हाँ, कि मैं अपना कमरे की साफ सफाई करूँ, साफ सुथरो बिखर गयो है। यो मेरो रूम है, एम मैं काम धाम करया करूँ सारो। पहले साफ सफाई कर लूँ, फिर दिखाऊंगा आपने, ठीक है? वो तो मजाक था, सारे की सफाई कर दी पूरे रूम की, इसमें चादर लगा दी है बेड के ऊपर अच्छी तरह, कंबल कंबल संबड़ के एक साइड में छेड़ दिया है और कंप्यूटर की भी सफाई हो गई है। ये बस थोड़ा कि मैं खाया पी करांगे, थोड़ा फिर नहावांगे और बस फिर काम करना है शुरू। और मैं न्यू कह दियो ना, कि बेटा घी रे, तो घी नहीं खा लिया माँ। तो मैं तो खाऊं माँ घी, तू मोटी हो जाएगी। न्यू कह दिया कौन सा माता ने काम कौन कर। खूसड़ा में निकल गया पाया मत। ले एक बार मन्ने दे, तू मेरी वीडियो बना। लोग न्यू सोचां जाणी छोरो काम करा आपकी माँ ने। ले। छोटी सी बना दी। तो ये भी यो प्रिंस बुआरी काढ़े भाई, सारा घर को काम यो ही करया करे, लगो बुआरी पोछा हो। सही, बहुत काम करे भाई म्हारे यो। ये सारी काढ़ ली। ये काट ले। हैं? बन गई अपनी वीडियो बस। ये मैं नहाण जाऊं तो पहले पहले एक चीज और दिखा देता हूँ। ये जो बर्तन दिखे है ना, ये सवेरे उठने के बाद का है, देख लो। और इस तरह है बर्तन कम से कम भी तीन या चार बार धुपेगा ना। और एक बार ईब धुपेगा, फिर एक बार सवेरे वाला खाना खाने के बाद धुपेगा, फिर दोपहर एक चाय पीवांगा जिद भी बहुत सारा बर्तन हो जाएगा, और फिर रोटी खावांगा जिद तो बस कूड़े लाग जाएगा। यो खाओ दलियो, धक्का ते बनवा मेरे को वीडियो। मेरी वीडियो में तो तू ना बोला। बोलूं मैं तो। हैं? या मेरी माँ बनाने रही है घिया की सब्जी। और खा के हो जाएगी कब्जी। डायलॉग हाथों हाथ तैयार मिले। बाकी कब्जी छोरे का पहली हो रही है। अमन बेरो है या क्लिप यो काटेगो। कोई बात कोनी।